जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, ब्लॉग ला स्टार्टिंग नहीं कर पाए रहे हों, तो इसने वॉइस ओवर करत हों। अउ बहुत ज़्यादा वॉइस आत रहिस बाहर से, ओकर कारण अपन वॉइस तो भी देत हों। यहाँ पे चाची, मम्मी, ढेड़ी, सुवासिन हमन यहाँ पे खड़े हो गए हन, काबर कि बारात ह आ चुके हे संगवारी हो। अउ मड़वा छुआए के लिए भी दमांद बाबू आ चुके हे। तो मैं अउ मोर दीदी हमन दोनों झना मड़वा ला छुही करके, हमन पर्रा वाले जो रसम हे, मड़वा छुए के रसम, वहाँ पे हमन दोनों झना मड़वा ला छेक के हमन खड़े हो गए हन। ये नेंग में बहुत मजा आथे संगवारी हो, बहुत मजा भी आहे, बट ओरिजिनल वॉइस ला आप मन के पास में शेयर नहीं कर पात हों, काबर कि गाना चलत रहिस हे, तो ओमा कॉपीराइट आ सकथे, ओकर वजह से वो वाले गाना ला मैं ह म्यूट कर दे हों, ओकर कारण वॉइस ओवर करत हों। पर बहुत मजा आ रहिस हे नेंग जोग में, और हंसी मजाक चलथे संगवारी हो, तो और बहुत ही ज़्यादा अच्छा और इंटरेस्टिंग लगथे। और साथ ही साथ में पति देव ये सब के लिए तो पीछे नहीं हटे नेंग जोग में मजाक करे के लिए, काबर कि ऑलरेडी वो थोड़ा से मजाकिया हे, ओला तो आप मन जानत हो, तो ये सब में अउ मजाक करत रहिस ओ ह, है ना। तो बहुत मजा आथे, देख सकत हो आप मन ह, जो दूल्हा के बहन हे, ओमन ह कितना ज़्यादा एकदम खुश हो गई रहिस हे सब हंसी मजाक ला देख के, है ना। और संगवारी हो, हमन जाथन लाल भाजी खवाए के लिए। लाल भाजी के जो रसम होथे संगवारी हो, ओला तो सिर्फ साली के द्वारा ही करवाया जाथे, है ना। तो यहाँ पे लड़का पक्ष वाले मन बैठ चुके हैं और जो जेवनास दे रथे ना जगह, वहीं पे जाके बैठथे। और यहाँ पे सब ओकर साली हरे ये हा, तो यही ह लाल भाजी खवाही। तो ये सब पूछत रहिस हे कि कैसे कैसे खवाने करके, बेचारी फर्स्ट टाइम करत हे ये सब चीज़ ला, तो नॉलेज नहीं रहे ना। तो यहाँ पे दादी हे जो बता जाथे, लाल भाजी हे, बड़ा हे, सोहारी हे, दातुन हे, सब ला करवाथे करके। तो ये नाक में छुआत रहिस हे दातुन ला, तो मैं बोले हों, मुंह में छुआ ना, नाक में छुआबे तो कैसे करी करके। तो सब हंसत रहिस हे वही चीज़ ला। और जो साइड में बैठे हे, जो हवा धुकत हे ना, वो हरे दूल्हा के ओकर बहन हरे संगवारी हो, है ना। और ये बड़ा सोहारी ला खवा, मतलब कि सात बार एला छुआ, ऐसे करके दादी ह यहाँ पे बतात हे। और साथ ही साथ में बड़े दीदी भी आए हे, वो भी बतात हेवे, है ना। तो दूल्हा के जो बहन हे, वो मन हंसी मजाक करत रहिस हे कि अगर तोर जीजा ला खवात हस, तो ओकर बाद अब तहूँ खाए ला पड़ही ये सब चीज़ ला, ऐसे करके, है ना। तो बहुत इंटरेस्टिंग रथे संगवारी हो, ये सब पल अगर मिस कर देबे ना, तो बहुत ज़्यादा ही रथे, है ना। तो कम से कम कैमरा में कैप्चर हो गए, तो यादगार के लिए बेचारी हा वो भी देख सकथे दुल्हन एक बार, है ना। और यहाँ पे पान लाय रहिस हे अपन जीजा ला खवाए के लिए, तो पान वाले रसम ला भी, ये सिर्फ एक नेंग होथे संगवारी हो, खाए तो कुछु नहीं, पर ये सिर्फ नेंग ही हरे, है ना। तो ये देखो मजाक करत हे, तो फिर ओकर बहन बोलत हे कि नहीं, जीजा पहले खाही, ओकर बाद में ओकर साली ह खाही करके। तो यहाँ पे बच्चा ला गोद में बैठा के नेंग होथे संगवारी हो, मतलब कि दूल्हा के गोद में बच्चा ह बैठथे, फिर ओला नेंग अपन हिसाब से, मतलब कि हंसी मजाक के हिसाब से जितना भी मंगथे, तो ओमन ह अपन हिसाब से जितना जमथे उतना ओमन ह देथे, है ना। तो यहाँ पे हमन सब झन आहन नेंग ला देखे के। उठना नहीं, उठना नहीं, उठना नहीं। नहीं, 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 नहीं। नहीं बेटा, नहीं उठना। नहीं बेटा, नहीं। बेटा, इसको पैसा क्या करेगी? Ice cream. Ice cream खाएगी बच्ची, आइसक्रीम। ले, चलो, 1000 दे दो, 1000 दे दो, चलो। गर्मी लग गई, हमू मन ला। या। 1000 दे भाई। चल, चल, चल। तो संगवारी हो, लाल भाजी खवाए के बाद में हमन आ चुके थे ना, यहाँ पे कन्या है, मतलब कि दुल्हन है, वो कन्या पूजन के लिए अपन बैठ चुकी है अपन। और संगवारी हो, दुल्हन के ससुराल के साइड से ये सब आए रहिस हे, पर एला आप मन ला क्लियर दिखा नहीं पाओ संगवारी हो, काबर कि वो एकदम ज़्यादा मोला तंग करत रहिस, परेशान करत रहिस हे, ओकर वजह से, है ना। बट ओमा आए रहिस हे, हार आए रहिस हे और कंगन आए रहिस हे और कान के आए रहिस हे, है ना। बट ये सब आए रहिस हे, बट आप मन ला दिखा नहीं पाऊँ, फिर भी मैं जानत हूँ करके आप मन ला ये सब चीज़ ला बता दे हूँ। और यहाँ पे दुल्हन ला ले हे स्टेज में, काबर कि जयमाला होही ऐसे करके, जयमाला के बिना तो अधूरा लगथे संगवारी हो शादी, भले कि सगाई हो चुके हे, है ना। ओकर बाद भी यहाँ पे जयमाला के कार्यक्रम मतलब करत हे। और दूल्हा के जो है थोड़ा लंबा रहिसे दुल्हन से, तो ओकर पगड़ी में थोड़ा फंस गइसे जयमाला, ओला थोड़ा देख के हंसी होवत रहिसे, मतलब हंसी मजाक होत रहिसे कि फंस गए हे ऐसे करके। यहाँ पे दूल्हा और दुल्हन के होत हे थोड़ा बहुत फोटोशूट। ओकर बाद आगे कन्यादान के रस्म संगवारी हो, यहाँ पे कन्यादान होवत हे, जो एक माँ बाप और भाई के लिए सबसे नाजुक पल होथे संगवारी हो, और एक बहिनी के लिए भी, है ना। तो संगवारी हो, माँ बाप मन हमन ला छोटे से बड़े करे रथे, और एक दिन हमन ला ये छोड़ के जाना है। हमर छोटे से मतलब उमर बचपना ह कतना जल्दी बड़े हो जाथे, हमन ला पता भी नहीं चले, और शादी के दिन भी आ जाथे, है ना। तो यहाँ पे सात फेरा वाले रस्म चलत हे संगवारी हो, यहाँ पे फेरा के चलत हे, है ना। तो पंडित जी ह बताथे सब नेंग मन ला, मतलब कि कैसे करना है फेरा ला, हालांकि जानत रथे, फिर भी से कुछ भूल चूक, कुछ गलती मत हो जाए करके। तो अभी यहाँ पे फेरा चलत, चलो फिर आप मन ह वीडियो के एंजॉय करो।